दो भाई होता जना ए माँ बाप गया परा। हाँ। जना मोटोड़ो भाई तो भाई परणीज गयो। ने नी वो नन्नो ही हो कोई भाई हमने चिड़ियाल बाई। हाँ। चिड़ियाल बाई हो जना। बींगे तो वो मोटो जो टाबर लियाया, वो रह गयो है के। बींगे लाया, बण कयो के तू भाई है इंगो, हूँ तेरे रहणी चाहूँ तो ई भाई ने पाडल की गाय ने मार। अच्छा। तो के गाय ने मारूं तो पाप डूब जो, भाई ने मारूं तो मैंने कही के भाई, भाई मार, मारूं। तो के अने रोटी दो। वो भाई बो, बीने गायां होती हाथ। गायां सार तो, गायां लाते तो। बीने देता गोबर गा बालड़े गा। गोबर बालड़े बाटी देता, बो गोबर बालड़े बाटी फेंक देतो। गोबर बालड़े बाटी आज मान के दई कट के। हमने से एड़ो तो धनिया हिरको बालड़ फेंक दे। हाँ। वे बाले मोर दो बेटो बो बालो भरी। 2-10 बर बो। जना बो बालो भरी जुड़ो यो देखियो, बण पहला देखियो बो गायां लार फिरतो कूकतो। कूकते कूकते बी पाडल की गाय ने कयो के पाडा थे मर जियो नी, तो हूँ कहती जा, अनके भेळो हूँ, मेरे आंतरा में रसी होगी। जना बा गाय बोली के तेरे आंतरा में रसी क्यों हुई? तो के भूख मत ही होगी, थे मैं हूँ छूटो नी, मने रोटी दे नी, मने दे गोबर बालड़े। तो के तू बोल, हूँ भोजन दे। तू बोल, हूँ भोजन दे। तो के कूं? तो के आ नाडी माथे तू जे जना हाथ धो। तेरे कने गाबो है भिजान, तो के मेरे कने हाथ लीरू। तो के हाथ लीरू भिजा, पागुड़ मार, दे जो। तू मांगी जको भोजन तने हूँ दे। वाह भाई, पसे बो भी हूँ, पसे बो बींगे तो बो नेम पकड़ लीनी बा। आठ बार एक जीमतो, 12 बजता गायां ले जातो नाडी की, रहते ही तोड़ पड़ी, गायां पान बह जातो, बह तो बा पाडल गा आती जो बींगे बो पांचों ही पोखान जिमा देती। जना बण लुगाई कयो, बी भुरजाई कयो के तू मोटो हो गयो, 10-15 बर हो गयो। अच्छा। होयो के ओ मोटियार होए, इने दूं गोबर बालड़े का बाटिया। ताम थाने घी घातो, दूध घातो, थे थाके थाके। जना बीने सोरो होयो, 7-8 बर को। जना बीने कयो के तू जा भेळो ओ गायां दुए, दूध पी। सोरो 4-5 दिन गयो। के गायां इतो दुए नी, जूं रे। तो के एक दिन के कियो जो के नाडी जा भेळो। वा भाई नाडी गयो परो। नाडी माथे गयो, के नाडी माथे दूध पिए। नाडी माथे बण गाय बो दूध तो नी। बण भाई आप गायां पाप, दूजोड़ी गायां है, को क्यों दे, बेगी बागा पगों मार ऊभी रहती। बेटी बैठी कोन बिन दिन भाई भोजन दिन था। कहाँ भाई, बो सोरो नाडी माथे बोलने है, नान कर करा, बो आ पाली माथे हाथ जोड़ बैठो, का गाय जो बो लायो ही जो खोलो। भरीज गयो, तो पासो ही पकान जीमे जकी सी। भरीज गयो, को भेळो बैठो सोरो, बो बे गयो भतीज भेळो, जीमण। जीमण बैठो, गुड्डी उबो भी गाय को बट। बण ठोक्यो हींग जो इत कन, एतो गात्यो जो इतनी तो होट सी। अच्छा, गिलाब चीर दी। गिलाब चीर दी। अच्छा। पछे हुआ के, बस ओलो तो कूक ना आयो रो। बहुत भाई बैठो रियो। बैठो रियो, बैठो रियो। 4 बजे गाय ने कयो कि हमें आज हालो भला ही पाडल ढाणी। कहाँ तो तेरी माँ तो कहाँ मेरी। के का तेरी न का मेरी। का मारे तो दोयो नहीं, दोयो नहीं मारे तो एक ने मारी छोड़े को। तो के हालो कोई। तो कुने जो? तो के तने दां पांख। तने दूं पांख जो को तू पांख हूँ दूं तने, तू धके उड़ तू उकर उकर ही हाठ हाठ तेरे लारे उड़ जी। घणो पाणी न केती घणी रिंदुई देखे न केती पाणी की तलाई भरुड़ी देखे नी। बेती उकारो करी, बेतो हड़े हड़े करी जो मैं हड़े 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 है जो निसिया। बे तो भाई बे तो पराई हो गया। पता है। ऊपर। बे तो गया परा। देखे, बैठो रियो, दो चार, नदी माथे गोलू। गोलू बैठो रियो, बैठे बैठे तने को बिन बाल कहेंगा, हेम। हेम। बैठो रियो। अने नेमाड़ी हरकी, रावण मन की हरकी, मेत हरकी, सोरियों की पाणी पड़िया रिया। भली ही एक राजा की कंवरी। राजा की कंवरी के कि बण के बाल हो जायो, बीं माथे, नाडी माथे बैन तो बो बाल पड़ गयो पाणी माथे। राजा की कंवरी के दूजी सोरी देखियो कोनी, बो बाल ने कंवरी बांध छिटू आंगली। छिटू आंगली घरे बांध बाई गी परी घरे। घरे जा बाई रही गी परी घोड़ा बारे में। फूग। आगे राजा होती बे दासियों बजरण गयो। हाँ। बने कह्यो, रोंडो थे जे राजा ने कह्यो, हाँ, तो हूँ थाने लीलो कांटो बाल। हाँ। तो एक राजा हंगले फिरियो, उने के लादी को, लादी कोनी इनको। तने को पछे एक दिन बर बजरणी के कह्यो के राजा, मने पाली ही, थे मारे ठोको कंबो। कंवरी होती है घोड़ा बड़े। डील हूज गयो, आंखें हूज गई, शरीर पूरो उफड़ गयो। तो के घोड़ा बड़े क्यों होती? बींगो मन ठाया को, मने कह्यो, थाने लीलो कांटो हिलगाओ, जीवती जे कह दी राजा। कौन भाई राजा गयो, मो पड़ियो। थे कहे, मने गाळो काट दियो, मारी छोटी झालो। यूं करन पड़ियो पाड़े में, कंवरी होती में। तो बोले नी। कंवरी एक छिटू आंगली हुई। के वो डूरो बो बाल बांधड़ो के यूं शादी करी तो उठूं तो उठूं। वाह भाई, बे तो यूं कहा। जैसे राजा गयो बींगो धर्म भाई। बीने लायो। बीने ले राजा के धर्म भाई लायो। बे कंवरी के धर्म भाई। कंवरी के धर्म भाई क्यों? राजा की बेटी ही ना, बीने लायो, बोई खपे बाल, आंगली ऊंची करे, माथो हलावे, पण बोले नी, कहे नी। जना बण भाई कह्यो के तू के वो वचन पूरो कर। जना कह्यो के बाल बांधड़ो दे, कह्यो आंगली छिटू। इनी शादी करे तो ही हालो नण मणी मरणो एक। अच्छा। जना राजा कह्यो के आकाश में है तो होद लाओ, ओ आदमी। कुएं में है तो होद लाओ, दूतियो में। धरती माथे है तो होद लाओ। अच्छा। जना राजा 6 महीना खाना दे ने बस दूतियो ने टोली तो वो आदमी लादो नी। लादो कोई नी। पछे भाई, लादो कोई नी। पछे एक आयो नाईड़ो, आगे बे हरत करतो। नाईड़ो आयो नी, नाई ने पूछ्यो के मां तू घणी भाम फिरे है। तो आदमी केती हारियो नी हारियो। नाई नदी रोण को काव्यो होयो करे। तो के राजा, एड़ो आदमी मैं हारियो कोई नी, पण इते को गोलू बैठो है, ओई नी। तो के ठा नी, के वो नाडी माथे बैठो है ना, आज तो 10 बरया। ओई को है। तो के ठा नी। तो के तू जा नगे करिया। नाई गयो बेटा। बाल एड़ा होवे नी, तो हूँ कही के राजा थाने घरे बुलाए। बेट गयो हूँ, बींगे बाल बे। होना वाला बाल। हाँ, होना। को भाई, बेट गयो हूँ, नाई कह्यो के थाने राजा बुलाए। तो के ना। तो कहेंगे घरे नी मेरी गौआ छोड़ूं, नी हूँ कहेंगे घरे हालूं। तो के ना, थारा राजा काम है। तो के राजा काम है तो राजा आ जा एक। हूँ आ जाऊँ। बस राजा ने जाणो पड़े। राजा गया, राजा गया, पूछ्यो के आप, बीने पूछ्यो के मेरे है कंवरी, थाऊं कराऊं शादी। ने मन बोल ने कह्यो के वो शादी करूँ ही नी। के क्यों नी करे? को करूँ नी? करूँ तो मेरी गाय ने पूछूं। बण पाडल के कह्यो तो ही करूँ, नहीं तो करूँ को। नहीं तो करूँ को। जना बण पाडल की गाय ने पूछ्यो, दूसरे दिन राजा ने भले जाणो पड़्यो। जना बी गाय ने पूछ्यो, गाय कह्यो के 9 बजे बिच में, 4 बजे बिच में तमने दे छूट। अन 4 बजे तू नी पहुंच्यो तो मैं पत्थर बन जाऊं। एक ही नी। हुआ भाई, 4 बजे जब एक शादी करने गयो तो वहां से टेम निकल गई। 4 बजे आन कोई पनेरी पाणी की भाठा पड़्या है, भाठा पड़्या। बे सूको 5 बजण मती दे, पाछो आन उकारो कियो तो मैं तेरी। 5 गए, 4 के बिस बिस। बे तो पाँच जा सोरी कह्यो ना, बीने पड़्यो ठा बा गांठ तो करती नी बड़ी, बस छोटू लिया जूती हाथ में। अरे रे, बा बेटी रही शादी तो। वो तो आयो रो पाछो। नाडी माथे आन कियो उकारो। हाँ, नाडी माथे अगरबत्ती खा कियो उकारो ना। ना, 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 गयो आई। वाह, इतनी बात बा होगी। हमें राजा के बाई को नसीब बाई भेळो। हमें बो तो पाछो आवे नी। बाई ने पुगाणी नाडी पड़ी। गाड़ी भरी बैल, देज हेज। बळदगाड़ी होती है। हाँ, बळदगाड़ी होती है, बैलगाड़ी। गाड़ी भरी, गाड़ी भर गया। बे थके गया, तीजी मंजिल मकान पे। अच्छा। मो कह जा कई चीज खाणा। राजा के धके तो घर है। राजा हूँ हागी रावळो बणो। हाँ, देखियो। के काल कई होई कोनी, तीजी मंजिल। बो ऊभो मत। पछे राजा बेंत के कियो, बो बा लेन गयो, सोई कोहूं बो हम कराई गौसर। हाँ, भाई, बिने दिनो राज, बण कियो राज। ओ तो या। पछे बिंगे लारे बो भाई हो, बो मरतो भूख। बो चुगतो कचरा। बो कचरा चुगते चुगते आ बंदा 1000 कोह दिना। 1000 कोह घणा होवे। हाँ, 1000 कोह दिना, 1000 कोह घणा होवे। आज टाइम 3000 किलोमीटर होवे। हाँ, बो फिरते घणा थोड़ा पर। बस आ गयो बेटा। राज में। हाँ। तो जना बो मकान के माथे ऊभो, मैं ताला रो बारे रोयो भाई घणी पड़ी है के। बात है, बी राजा कंवरी ने कह्यो के तू ऊंची आ, के के करा? तो के उन तीन मिनख आवे है, बे है देख, बोल को पड़्यो है। कुण है? तो बन पूछो, कुण है? के है जका बे आई आज। ठीक। तो बने तावे पाणी पाई। हूँ तने कहूँ, बो ये तने धके आवे, बो मेरो भाई। के होरो जिमाड़ो दोरो कुटुड़ो। बो याद हुआ पात्रो कदे को पड़े। के मेरो भाई, के हम थारो भाई इत के। तो के, ए दो, एक मेरो भाई, एक भतीजा, एक भतीजी। तीन है। तू देख ले। हूँ नहीं सोऊं को। तावे पाणी पाई, बहन भाग, बहन गया भाई, बेटा पाणी, के पाणी पाओ। रोटो में, मारी भूख, भील मारे छो। बहन कहे, भूख हूँ पाणी पाऊँ को? लोटो हाथ में लो, तो के ना थारे राजा घर है। तो के राजा घर में है तो थे हो तो जाट, तो के हो तो जाट, तो मैं जाट। तो के लोटो हाथ में लो, बो के हाथ में लो नी। हाँ। बा के दो नी, बा भूख हूँ पाणी पाऊँ नी। हम भाई पाणी पाछे खाते खाते बो रोटी पियो, पाणी पियो। बिने कह्यो के अच्छी तरह हूँ हमें रोटी खणाई, अच्छी तरह हूँ पाणी पाई। पाछे भाई बहन बापड़ी बो पाणी पान रोटी खणाई, बो मरे। पण है जके में भाई है जके में फर्क है को। के तो के ठीक। बहन भाई पछे बिने कह्यो के तू मेरी डरी से दई बिने, और टाबरों ने, अने के माथो मेल उतार। उतारियो, कपड़ा दीना बापड़ी, हिना हिना हाबू दूजा दीना, हिनान करायो। तो के ना मैं करो कोनी, बा के करो, उई जाउन को दूर। करो हिनान, कियो हिनान। रोटी खाना हिनान करा। पछे बे टपड़िया पा पर मारे भाई फाटा टूटा टपड़िया है, कपड़ो है। ना करो कोनी तक जे हम बड़ा कचरा बेच और के थी, पेट के भाड़े फिर। वो भाई यूं कार बे टपड़िया, ऊ, ऊ कार या। बे तो बड़ी तैयारी हो गया कि हम भाई थारा टपड़िया धो दो न मारा ना बन कयो खोल। ओ बो आई तन पियाल दई ढल मिसो। मिसो। ओळख ली भाई? ना। ओ बड़ ओळख जो कोई मोटो। पूछ। थे उनने बो यूं पूछे। तो उनने तो भाई दो भाई होता हमें। मारे गायों घणी होती। हाँ। को बन बोलते कहे भाई ने दीठे थे ओळखो? तो के, ठीक। दीठे ओळखो ही। तो के, हाँ। बो पूछे। को भाई। यूं कारण तने को बो पूछो। पछे पूछो बन के तो के थे ओळखो तो पछे थे क्यों तो गायों कोने गी? तो के, केटा नाडी पावण ने गयो हो। नाडी हूँ पछे केटा कोने थो, कोने गयो। लाडो। लाडो। लारे हमें खां के। कचरियो पूलियो के बेचो बाजार बेचो। पेट भराई करो। पेट भराई करो। बुआ गया, बैठ गया, बन पूछा है। तो के भाई ने थे दीठो तू के हूँ ओळखूं तो ना के। पछे तो के ना मने याद को। तो के हूँ पूछूं तेरो ना याद है मने। तेरो फलाणो ना कोई नी। कहे। तो के ईश्वर फलाणो ना कोई नी। कहे। तो ई तेरी मैडम फलाणो ना कोई नी। कहे। छाके बिंग मुड़े जना बन कहो के भाई को नसीब भाई भेळो हो। अन हमें थे घणा ही फिरिया, घणा ही हमणे मोन्यो खाधो, बेटा राज करो, खाओ पियो, आनंद करो, गायां घणी ठोको बेटा। आ इती आवे।